and welcome to another episode of Debate with me, Mehreen Khan. This is the show that gives young people a chance to debate alongside the critical personalities in Pakistan. आज का मौजू ये है कि पाकिस्तान अमरीकी कॉलोनी बनता जा रहा है। 9/11 के बाद पाकिस्तान और अमेरिका की जो रिलेशनशिप थी वो एक नए दौर में एंटर हुई। उस वक्त कुछ लोगों का ये कहना था कि ये मुस्बत नताइज लाएगी, लेकिन अमरीकी मुदाखलत इस खित्ते में और पाकिस्तान में बढ़ती जा रही है और अब बहुत से अहम सहाफ़ी और सियासतदानों का ये ख्याल है कि पाकिस्तान एक अमरीकी कॉलोनी बनता जा रहा है। And that's the motion for debate before the House today. हमेशा की तरह हमने दावत दी है दो टीम्स को with one special guest and one student. तो आइए मिलते हैं अपनी टीम से। It's a great pleasure to welcome on the green team Ahmed Qureshi. और उनका साथ देंगे स्टूडेंट्स की नुमाइंदगी करते हुए अब्दुल्ला अंसारी, जिनको डिबेटिंग का बहुत ज़्यादा शौक़ है। He's a well accomplished debater. And on the red team जो कि इस करारदाद की मुखालफत करेंगे, इट्स अ ग्रेट ऑनर टू वेलकम लेफ्टिनेंट जनरल मोइनुद्दीन हैदर साहब, और उनका साथ देंगे अरसलान रशीद जो कि स्टूडेंट्स की नुमाइंदगी कर रहे हैं। हिज सब्जेक्ट इज़ जनरल हिस्ट्री एंड ही इज़ एट कराची यूनिवर्सिटी एंड क्वाइट अनयूजुअली वो मुस्तकबिल में B.Ed करना चाहते हैं और एकेडेमिया में दाखिल होना चाहते हैं एज अ लेक्चरर। वी विश हिम वेल इन दैट। सो अ वार्म राउंड ऑफ अप्लॉज टू ऑल आवर स्पीकर्स। शुरू करते हैं ग्रीन टीम से जो कि ये मोशन प्रपोज करेंगे। जी अब्दुल्ला, आप शुरू करेंगे। यू आर क्वाइट एन अकम्प्लिश्ड डिबेटर अब्दुल्ला। कॉलोनी से मुराद वो मुल्क या वो इलाका होता है जिसकी किस्मत के फ़ैसले उसके बैरूनी आका किया करते हैं। मईशत, तिजारत, तालीम, दफ़ा और दाखिली मामलात सब के सब इस तरह तरतीब दिए जाते हैं कि बैरूनी आका के मफादात का तहफ़्फ़ुज़ किया जा सके। बात यहाँ बैठे लोगों को और सुनने वाले कानों को गिरा ज़रूर लगेगी, मगर हकीकत तो ये है कि पाकिस्तान अमरीकी कॉलोनी में तब्दील हो रहा है। इस मिशन की सरबराही अमरीकी वाइस राय यानी रिचर्ड हॉलब्रूक कर रहे हैं, जो हर दूसरे हफ्ते पाकिस्तान का दौरा करते हैं और यहाँ सदर हो के वज़ीर आज़म सब के सब कासाए गदाई हाथ में थामे उसके दरबार में हाज़िरी लगाते हैं। उस तरफ से डू मोर के ना ख़त्म होने वाले तकाज़े किए जाते हैं और इस तरफ से जी हुजूरी का एक शर्मनाक सिलसिला शुरू हो जाता है। उस तरफ से हर मरतबा एक नया मुतालबा सख्त तरीन शराइत पर पेश किया जाता है और यहाँ ज़बानें हैं कि तलवे चाटते घिसती ही नहीं, ज़मीर है कि बेदार ही नहीं होते और खून है कि जोश ही नहीं मारता। So that's an impressive start from the green team। और अब चलते हैं रेड टीम की तरफ जो कि इस करारदाद की मुखालफत करेंगे। आज हमारा मौजू है पाकिस्तान अमेरिका की कॉलोनी बनता जा रहा है, तो सरअन और सरासर ये गलत बात है। माजरत के साथ ये कहना चाहूँगा कि लोग कंजर्वेटिव माइंड होते जा रहे हैं और उनको कुछ सोचने का अंदाज़ा भी नहीं है कि हम किस तरफ जा रहे हैं। हम इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स का शिकार होते जा रहे हैं, एहसास कमतरी है हमारे पास और कुछ भी नहीं है। हम सिर्फ ये सोच रहे हैं कि पाकिस्तान अमेरिका का ग़ुलाम बन के रह गया है। तो सॉरी टू से फिर मैं यहाँ पर कहूँगा कि ग़ुलामी नहीं है। मर्द हक बातिल से मात खा सकता नहीं, सर कटा सकता है लेकिन सर झुका सकता नहीं। कि जितनी तरक्की हमारे मुल्क यहाँ पे कर रही है, आप जब शहरों में निकलते हैं तो आप जैसे ही लोग ही अपनी बाइकों को, अपनी गाड़ियों को दौड़ाते फिरते हैं उस ब्रिजेस पे, जिस ब्रिजेस को यहाँ पे हमारे मुल्क में भी बनाया गया है। वो सिर्फ अमेरिका की इमदाद के ज़रिए से नहीं होता जो हम कह रहे हैं ना, ये लोग रोबिल आ गया और ये आ गया वो आ गया। तो ये सरासर बातें जो है ना हमारी तरक्की की तरफ हैं, डेवलपमेंट प्रोजेक्ट की तरफ से हैं, हमारी आज तालीम की तरफ हैं, हमारे आज सेहत की तरफ हैं, और इसके अलावा और कोई बात नहीं कहना चाहूँगा मैं। थैंक यू वेरी मच। अब चलते हैं सेलिब्रिटी स्पीचेस की तरफ। सबसे पहले अहमद कुरैशी हु इज़ गोइंग टू प्रपोज द मोशन। हम अमरीकियों के दुश्मन नहीं हैं। मैं कल रात को एक अमरीकी फ़िल्म देख कर आया हूँ, द प्रपोजल, फ़नी मूवी। मेरा बचपना जो है वो पार्टी ऑफ फाइव, नाइट राइडर, माइकल जैक्सन का बिग फ़ैन, अभी भी कंटिन्यू टू बी। तो अमरीकियों के हम दुश्मन नहीं हैं। अमरीकी लोग जो हैं सम ऑफ द फ्रेंडलीस्ट पीपल। मैंने अपना जब सहाफ़त में करियर का आगाज़ किया तो मैंने अमरीकियों को पहली दफ़ा कुवैत और सऊदी अरेबिया आते देखा। ये अमरीकी इस खत्ते में नहीं थे और वो फ़र्स्ट टाइम वहाँ पर आए और मैंने उनको बड़े करीब से देखा कि उन्होंने किस कदर अपने आप को करीब करने की कोशिश की मकामी लोगों से। ट्राइबल जो ट्राइब्स हैं वहाँ, अरब कबीले हैं सऊदीया में, कुवैत में, और उनका तरीक़ेकार बहुत अच्छा था। तो अमरीकियों से दुश्मनी हमारी नहीं है। हमारी जो दुश्मनी है, जो मुखालफत है, वो इस चीज़ से है
کہ ہمارے اوپر کوئی نظام مسلط نہ کیا جائے. ہم واقعی بن رہے ہیں امریکن کالونی, اور بہت ساری مثالیں ابھی ڈسکشن ہوگی, تو we'll discuss those as well. اور اب چلتے ہیں لیفٹیننٹ جنرل معین الدین حیدر صاحب کی طرف. امریکہ سے ہماری دوستی پاکستان بنتے ہی شروع ہو گئی تھی, اور اس زمانے میں ہم ان کے الائی بن گئے تھے, اور ہم نے ان سے بہت بڑی مقدار میں فوجی امداد حاصل کی اور معاشی امداد حاصل کی ایوب خان کے زمانے میں, جس سے پاکستان کا دفاع مضبوط ہوا اور ہندوستان کے ساتھ ہم 65 وار میں مقابلہ کرنے کے قابل ہو سکے, اور ہماری سیکیورٹی اچھی رہی. آپ نے کہا ساری صاحب کے فیصلے باہر سے ہوتے ہیں. جب ملک کمزور ہوگا, معیشت کمزور ہوگی, گورننس خراب ہوگی, تو کوئی نہ کوئی آ کے آپ کے فیصلے کرنا شروع کر دے گا. وہ نہیں ہوگا تو اور کوئی آ جائے گا. اور جو آپ نے کہا, اور آپ نے کہا مہرین صاحبہ, کہ 60% پاکستانی کا جو سروے کہہ رہا ہے کہ وہ خلاف ہے, امریکنوں سے نفرت کرتے ہیں. تو بھائی جب اتنے سارے لوگ نفرت کرتے ہیں, ہو سکتا ہے اس سے بھی زیادہ ہو, جب اتنے لوگ نفرت کرتے ہیں, کون یہاں کالونی بنا سکتا ہے؟ ہرگز کالونی نہیں بنا سکتا. جبکہ اتنے لوگ خلاف ہو, کالونی جب بنے گی جیسا بولے ہاں جی آ جائیں آپ سنبھال لیں کام, ہم آپ کے ساتھ پیسے بھی لاتے جائیں, ہم آپ کے ساتھ, ہم تو ان سے ڈالر بھی کھا رہے ہیں, ان کو باتیں بھی سنا رہے ہیں. باقی تھا یہ بلیک واٹر آ رہا ہے, سیکیورٹی ایجنسی آ رہی ہیں, 1000 لوگ آ جائیں گے, کچھ اور لوگ آ جائیں گے. امریکن کہتے ہیں ہمیں سیکیورٹی کے لیے آدمی چاہیے, بنگلوں میں جائیں گے, بڑا ایڈ پروگرام آ رہا ہے. تو تمام لوگوں کی اس کے اوپر نظر ہے ISI کی. کوئی ایسی بات نہیں کہ آگے ایسا کام کرتے رہے گا اور ہم کھڑے تماشا دیں گے, ان کو سیدھا کر دیں گے وقت آنے پر. کوئی قانون توڑے گا اس ملک کا تو. Thank you very much indeed. And now it's time for some audience questions. All right, audience. کس کا سوال ہے اور کس ٹیم سے؟ جی. ہم لوگ آج کل کی یوتھ ہیں, ہم لوگ ابھی مطلب فریش گریجویٹس ہیں, اور یہ اگر ہمیں آج ویزا ملتا ہے امریکہ کا, تو ہم آج پاکستان کو چھوڑ کے امریکہ جانے کی کریں گے. تو یہ کیوں ہو رہا ہے, یہ اس کی مجھے ریزن بتا دیں. بہت سے پاکستانی امریکہ بھاگتے ہیں. Does that undermine your case? نہیں, it does not. وہ امریکہ دشمن نہیں ہے ہمارا, ان کی بہت اچھے سکولز ہیں, کالجز ہیں, میں بھی شاید چلا جاؤں اگر مجھے کوئی آفر ہو کوئی اسکالرشپ کی, وہ ایشو نہیں ہے. جنرل صاحب نے جیسے بھی کہا کہ وہ جیسے برطانیہ میں بہت سے پاکستانی ہیں, علماء ہیں, اور وہ کر رہے ہیں. اب وہ اتنے برطانیہ, جنرل صاحب اتنے شریف بھی نہیں ہیں. آپ کو بھی پتہ ہے, مجھے بھی پتہ ہے کہ برطانیہ میں جو اتنی انہیں کھلی چھوٹ دی ہوئی ہے دینی جماعتوں کو اور ڈسیڈنٹس کو مڈل ایسٹ سے, پاکستان سے, ان میں سے وہ ریکروٹ بھی کر رہے ہیں. MI6 جو ہے وہ اپنی بناتا ہے, بہت کچھ ہے. بڑے لوگوں کو وہاں پہ انہوں نے اپنی نیشنلٹی دی ہوئی ہے. سعودیہ میں مداخلت کرتے ہیں, مصر میں کرتے ہیں, پاکستان میں کرتے ہیں, ایران میں کرتے ہیں. وہ ان کے لیے ایک ذریعہ ہے, وہ ان کی لبرلزم بھی ہے, اس میں کوئی شک نہیں. لیکن دیکھیں احمد, آپ نے سعودی عربیہ اور چین اور ان کا ذکر کیا. یہ جو ہمارے ممالک ہیں بے شک فرینڈلی کنٹریز ہیں, لیکن یہ بھی تو ہمارے انٹرنل افیئرز میں مداخلت کرتی ہیں. سعودی عربیہ کا جو نواز شریف کیس ہے اس میں اتنا بڑا رول تھا, وہاں پہ آپ نہیں کہتے کہ جی کالونائزیشن ہے, وہاں پہ آپ کہتے ہیں نہیں جی فرینڈلی ریلیشنز ہیں. دو ڈیفرنس ہیں, جسٹ ٹو سمپل ڈیفرنسز, کہ سعودیہ کا کوئی سٹیزن یہاں آ کے وہ کام نہیں کر سکتا جو 60 سال میں کسی ملک نے پاکستان کے خلاف ڈیمونائزیشن کیمپین, پاکستان کو شیطان کے طور پہ پیش نہیں کیا, جتنا پچھلے 2.5 سال میں 2007 سے 2008 کے آخر تک صرف اور صرف امریکی میڈیا نے کیا تھا. اب دیکھتے ہیں کہ اس لائیو اسٹوڈیو آڈینس کی رائے تبدیل ہوئی ہے یا نہیں. At the beginning of the show, it was in favor of the Greens. Let's see if that's changed. Audience, vote now. Okay, so there has been تبدیلی آئی ہے ووٹنگ میں, گرینز کے ووٹس بڑھ گئے ہیں, تو congratulations to the Green team.